अखन अहाँ सब सुन रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। चश्मा उतारो रास्ता निहारो, चश्मा उतारो, चश्मा उतारो रास्ता निहारो, पैर तोहर हुस जाई हो। ना देबू त हम तर जाइब हो, ना देबू त हम मर जाइब हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। ऐसन कपड़ा में लागेलू हिट हो, तोहरा के देखी गरीबानी हम खुश हो। ऐसन कपड़ा में लागेलू हिट हो, तोहरा के देखी गरीबानी हम खुश हो। चकली चलाबो देखी सुनी हो, चकली चलाबो, चकली चलाबो देखी सुनी हो, हैंडल तोर हुस जाई हो। बोल देबू त हम तर जाइब हो, ना देबू त हम मर जाइब हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। अल्लाह घाट पुला बराबो, बबलू बिहारी से मांगू बराबो। अल्लाह घाट पुला बराबो, बबलू बिहारी से मांगू बराबो। लिपलक के पानी लगावेल ढेर हो, लिपलक के पानी, लिपलक के पानी लगावेल ढेर हो। आशिक के छोरा चुस जाई हो। बोल देबू त हम तर जाइब हो, ना देबू त हम मर जाइब हो। बोल देबू त हम तर जाइब हो, ना देबू त हम मर जाइब हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।